ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सृष्टि मिश्रा के जय जोहार। दंतेवाड़ा विधानसभा उपचुनाव कांग्रेस उम्मीदवार देवती कर्मा ह जीत ले हे। श्रीमती कर्मा ह 11,192 वोट ले जीत हासिल करीन हे। श्रीमती कर्मा ल 50,028 वोट मिले हे। उहें, भाजपा उम्मीदवार ओजस्वी मंडावी ल 38,836 वोट मिले हे। दंतेवाड़ा के डाइट परिसर स्थित मतगणना केंद्र म तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था करे गे रिहिस। बिहनिया 8 बजे ले वोट मन के गिनती शुरू होइस। सबले पहिली डाक मतपत्र मन के गिनती होइस। एखर बाद ईवीएम के वोट मन के गिनती करे गिस। मतगणना बर 14 टेबल लगाए गे रिहिस। वोट मन के गिनती 20 चक्र म पूरा होइस। ईवीएम के गिनती पूरा होए के बाद लॉटरी ले चुने गे पांच ठिन मतदान केंद्र के वीवीपैट मशीन के पर्ची के मतगणना करके मिलान करे गिस। पहिली राउंड म ही कांग्रेस उम्मीदवार बढ़त बना ले रिहिस हे। आखिरी चक्र के गणना के बाद जइसे ही रिजल्ट के घोषणा करे गिस, कांग्रेस नेता मन म खुशी के लहर दौड़ गे। जीत के बाद मीडिया ले गोठबात करत श्रीमती कर्मा ह एखर श्रेय मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ आम जनता ल दीन। ओमन किहीन कि दंतेवाड़ा क्षेत्र के विकास बर ओमन आगू घलो काम करत रइही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन ट्वीट संदेश म श्रीमती कर्मा ल जीत के बधई अउ शुभकामना दीन। उहें, भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह घलो श्रीमती कर्मा ल शुभकामना दीन। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत ह नरवा, गरुवा, घुरवा अउ बारी विकास योजना के काम मन ल नवा बतात छत्तीसगढ़ सरकार के बड़ई करीन हे। श्री गहलोत अपन मंत्रिमंडल के साथी मन संग छत्तीसगढ़ दौरा म आए हवय। आज ओमन मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग रायपुर जिला के आरंग म सुराजी गांव योजना म बनाए गे आदर्श गोठान ला देखिन। श्री गहलोत ह बनचरौदा म स्व सहायता समूह के माईलोगन मन डहार ले गौठान के गोबर ले बनाए गे पूजा सामान, जैविक खातू, औषधि, कुटीर उद्योग के माध्यम ले दोना पत्तल तियार करे के काम के बड़ई करीन। ए दौरान ओमन किहीन कि छत्तीसगढ़ सरकार के नवाचार ला अपना के राजस्थान म गौशाला बनाए जाही। प्रदेश म प्राथमिक ले लेके हायर सेकेंडरी तक के स्कूल मन म युवा अउ इको क्लब के गठन करे जाही। एखर उद्देश्य लइका मन म जिम्मेदारी अउ सामूहिकता ल बढ़ावा देना हे। स्कूली शिक्षा विभाग के राज्य स्तरीय समीक्षा बैठका म शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के आगू म ये योजना ल पेश करे गिस। ओमन सबो जिलाधिकारी मन ल स्कूल मन म जल्दी ले जल्दी युवा क्लब अउ इको क्लब बनाए के निर्देश दीन। नगरीय निकाय चुनाव बर 1,60,000 ले जादा मनखे मन ह मतदाता सूची म अपन नाव जोड़वाए अउ सुधारे बर आवेदन जमा करे हें। राज्य निर्वाचन आयोग डहार ले मिले जानबा के मुताबिक आखिरी तारीख तक राज्य के नगर पालिका निगम म करीबन 44,000, नगर पालिका परिषद म 48,000 अउ नगर पंचायत म करीबन 68,000 अर्जी मिले हवय। ए आवेदन मन के निराकरण करे के बाद 14 अक्टूबर के मतदाता सूची के आखिरी प्रकाशन करे जाही। आज विश्व पर्यटन दिवस हवय। आजे के दिन बछर 1980 म विश्व स्वास्थ्य संगठन, यूएनडब्ल्यूटीओ के संविधान लागू होए रिहिस। भारत ह पहिली घांव ए बछर विश्व पर्यटन दिवस के अधिकृत आयोजन करत हवय। ए बछर के विषय हरे पर्यटन और नौकरियां, सभी के लिए बेहतर भविष्य। ए मौका म उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह आज नई दिल्ली म राष्ट्रीय पर्यटन पुरस्कार दीन। अपन संबोधन म उपराष्ट्रपति ह पर्यटन उद्योग ले जुड़े जम्मो झन ले पर्यावरण के प्रति सजग रहे के अपील करीन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विश्व पर्यटन दिवस के मौका म प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन। सामान्य प्रसव ल बढ़ावा दे के खातिर रायपुर म तीन दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जात हे। एखर विषय राजधानी के पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय म राखे गे सम्मेलन म भारत सरकार, इंडियन नर्सिंग काउंसिल, विश्व स्वास्थ्य संगठन, UNICEF, Maternity Foundation, White Ribbon Association of India, Fernandes Foundation अउ झपागाइगो संस्था के प्रतिभागी मन भाग लेवत हें। ए सम्मेलन के समापन काली होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।